बाजार परण्या, मुंडा नाल में घंटी बाजे बल बाजार परण्या। पढ़वाने जावे तो लांगा के परेस कराला रे, पढ़वाने जावे तो लांगा के परेस कराला रे। परेस कराला रे, परेस कराला रे, पढ़वाने जावे तो लांगा के परेस कराला रे। मारी घड़ी के नीचे कांच, मारी घड़ी के नीचे कांच, कबूतर देख ले मुंडो, मारी घड़ी के नीचे कांच, कबूतर देख ले मुंडो। देख ले मुंडो रे, देख ले मुंडो, मारी घड़ी के नीचे कांच, कबूतर देख ले मुंडो। मारी घड़ी को फोड़्यो कांच, हराण दे दे हाथाने। हेलो। हाँ। थाने गाना गाबो ही ना आवली गाला। थे ना आयो गाना गाबा तो। इने बंद करो, बंद। तो थोड़ा घणा थाने बताना भी चाहो, मारी हेल्प तो करनी चाहो ना आला। एने? थे तो कई बताई नहीं रिया मन तो नियम ही। थे ना घरू हीकर आयो? हीकर तो आयो, पण मैं अतरा थोड़ी लिखर ले रहूं आला। थोड़ा घणा थाने बताना चाहवा ना। एने? हाँ। ले चल भाई। गाओ। हाँ, सुर मिला रियो समझियो। सुर जोरदार मिला रियो। सुर मिला रियो सुर। हाँ। अरे थारी यादा तो घणी आवे री जानो, यादा आवे ये ढलती रात में, टेलर चाले ये ढलती रात में ये। ने बैठ री आला तान माना। ने बैठ री है ने। थान ध्यान होई ना आला तो। जदी काले देना सही याद कर राजू। मारी बात सुनो, रोको इने ट्रैक ने। भाई रोक रे। थां काला पहले भाई कोनी दिखे, मने यान लाग री। प्या तो ले ले मैंने। अच्छा। हाँ। ठीक है, ले ले हो। घणा ग्वारिया जी का। घणा ग्वारिया तो घणा सही ने ग्वारिया तो क्यां ले ले वाला। मैंने तो सही ग्वारिया थे, सही गाओ ने। अरे इका मैंने एसी लगवाने वाला आगे ने, मन तो गर्म होगी पूरी। एसी तो लाग री था के हवा ना री। हट लाग री एसी में तो गर्म जर गयो और गेरे पहले वहाँ। और महीने बाहर मुझे मारबो चाहिए देने पे। अब महीने बाहर री तो पछे गाना गानी आवे के बाने थोड़ी गावे। महीने दी में एसी तो लगानी चाहूँ, देखो अड्डी के लाइटा तप री, अड्डी को बटिया। ओ एसी तो लाग री में पण थान दीख ने री। तो ठंडो बहिरो आनो चाहूँ ने मारी माँ। अब ठंडो बहिरो ना आवे, महसूस होवे ठंडो। ठंडो महसूस न हो रियो, गरम महसूस हो रियो। थाने काने हो रियो भाई, माने तो ठंडो महसूस हो रियो। बट्टी महसूस हो री है तो। एने? हीटर चाल रियो, हीटर। अब मैं देखियो कि थाने ही लाग रियो, बरखा आ री ने बाने। कहो? हाँ। थे एसी को बटन जान हीटर को तो नहीं दबा दियो। ऐसे नहीं है कि दिखे उल्टी। हाँ, आला तो जी हीटर का बहिरो आ रियो है, मैं तो गरम गरम, मैं तो गर्मी होगी, वो भीज गयो कोई देखो नहीं। एने? मारी शकल ही चेंज होगी महीने पड़ते ही। एने? हाँ। रूपाला हो गया कन? ये देख, चालू करो न देखे। देख, चल रे भाई। हाँ, थारी शकल चांद स्यूं मिल री। बदनाम चांद ने कर री। थारी शकल भैंस स्यूं मिल री। हाँ, ओ अंदर से सही क्यों? हाँ। हाँ, बदनाम चांद ने कर री, थारी शकल बांस स्यूं मिल री। बदनाम चांद ने कर री, थारी शकल बांस स्यूं मिल री। सही है? हाँ। बदनाम चांद ने कर री। थारी शकल चांद स्यूं न मिल री, तू मोटी मोटी बांस मन लाग री। श्यान उल्टो गा रियो ने मैं तो। बदनाम चांद ने कर री, बदनाम चांद ने कर री, थारी शकल बांस स्यूं मिल री, थारी शकल चोटी स्यूं मिल री। सही है? हाँ, बेमाता कई घड़ी है तने डम्पू सा मुंडा की। देखो, देखे। ए, थारी शकल बांस सूं मिल री। श्यान थोड़ी गावो। तो? श्यान गावे। मैं बताऊंगा। हाँ। बदनाम चांद ने कर री, थारी शकल बांस स्यूं मिल री। बेमाता कौन घड़ी है छोरी, कंपुज स्या मुंडा की। बेमाता नहीं घड़ी है छोरी, कंपुज सा मुंडा की। अरे वाह, वाह। जगदीश जी। सही है भाई। मजो आ गयो। बदनाम चांद ने कर री, थारी शकल बांस स्यूं मिल री। बेमाता नाई घड़ी चीर, छोरी कंपू सा मुंडा की। डंपू सा। बेमाता नाई घड़ी चीर, छोरी बांस जस्या मुंडा की। सही है? सही है। अब और ही बताओ। मस्त गा रहे थे तो। अब थे कहो। ए तू माँ की कई होड़ करेली, तू माँ ने देख जळेली, दुनिया तो घणी जळेगी। एक भैया यूं ही चालेला, ये डंपू सा मुंडा की। सही गाओ ने, गाओ। गा रू ना। ते तो बोल रिया, बोल गा नी रिया। अरे सही गा रू मैं। जोरूं गाओ एक बार। कई गाऊं? ये दुश्मन जळता रेसी, म्हाको सिस्टम यूं ही चलसी। म्हाको राम रुखाळो राखे रे। अरे डंपू सा मुंडा की। सब बगाड़ दियो आला। जळबाळा जळता रेसी, म्हाको राम रुखाळो भाया। जळबाळा ने और जळावां रे, म्हे सिस्टम यूं ही चलावां। जळबाळा ने और जळावां रे, म्हे सिस्टम यूं ही चलावां। ने? हाँ, डाबो इन डाबो। म्हारी बात सुणो। हाँ। अठे तो गाबो ही पोसा नी रियो। हाँ। मैं तो बाहर निकाल दो मने तो। थे ना बाहर ना आ जाओ, चालो। बाहर निकाल दो, म्हारो जीव घणो घबरा रियो। घबरा रियो है ना? हाँ। वाह, आ जाओ। पण मैं अबका मैं आऊं ना। हाँ। जितरा अठे एसी को सिस्टम सेट होणो चावे, ई कुणा में पंखो होणो चावे, ई कुणा में कैमरो होणो चावे। अब ऑर्डर दे दी तो ऑर्डर जो बरका। ठीक है, एक गाबा वाली भी होणी चावे। गाबा वाली? चार ही कुणा में सिस्टम सेट चावे जदी मैं आऊं। गाबा वाली कन गाबा वाली? साहब, म्हारी बात सुणो। हाँ। 2000 रुपया दे रिया ने। हाँ। तो इमें सब सिस्टम चावे म्हांके कमरा में। ओ सब सिस्टम कर देवां थाके, वाह। म्हारी बात सुणो। हाँ। अठी को तो होणी चावे एसी। हाँ। कई होणो चावे? एसी। अठी को होणो चावे पंखो। हाँ। और अठी को होणो चावे कैमरो। हाँ। अठी को और छोरी अंडे गाबा वाली होणी चावे। सब ल्यावां थाके। ये चार ही सिस्टम सेट होवे ने। हाँ। जदी म्हाके गाबो पोसावे तो 2000 रुपया देवां मैं तो। वाह, थाके 2000 में पोसा रे, 3000 दे दीजो, कई बात कोनी। अरे भाई साहब, 4 दिन तक म्हे खेत खोदां ने। हाँ। जदी 2000 रुपया होवे। वाह, अबर के सब सिस्टम कर देवां थाके। तो अठे सिस्टम ही कोनी, बत्तियां चाल री ऊपर तक चार। चार नी चाल री, ओ बाणू लाइटां फ्री की ही जू। अच्छा। हाँ। दूजी पांच चलाता ही। ये चार चाल री, पांच चलाता लाइटां जदी दे तो। ने, ने, ठंडी बई रो आतो, एसी थोड़ी बंद वे री, बाणू चाली।